ए देवीदास मिश्र किछि बुझू कि न बुझू एतिकी बुझिछि परीक्षा नबाको केई जणे ऊपर वाला को मो ठिकाना दे दी जीवन सारा खाली परीक्षा पास करिवा मो कपाळ रे नाही धन्यवाद मिस्टर ईश्वर मो पर विश्वास रखि दिवारु अशेष अशेष धन्यवाद भाई केही जणे कहिथिले चित्कार करी हसुथिबा लोकर पकेट अंडाळी देखिले टंका की सुना पाइबनी पाइब गोटाए लोहर फ्रिजा रुमाल जोटा की আজি मो हाथ मुठारे अछि के भाई हताश प्रेमिक न असहाय मଣିଷ भाई मिश्रित भागफल शेषरे परास्त निश्वास ए पांथशाळा रे उदय रे पांथशाळा निश्वास रे पांथशाळा আজি গোটাଏ ପାନ୍ଥଶାଳା ଆସିଛି ଆଉ ଗୋଟାଏ ପାନ୍ଥଶାଳା ନିକଟକୁ सिगरेट अछि 25 ମୋ ପାଖରେ ଅଛି ଗୋଲ୍ଡ ଫ୍ଲାଗ ଫିଲ୍ଟର ମୋର ବି ସେଇ ବ୍ରାଣ୍ଡ ମାତ୍ର ଗୋଟାଏ ପିସ୍ 50-50 ଓକେ ଭାଇ ଟେକ୍ ଇଟ୍ नो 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 ओ ସାଙ୍ଗ କହେ ସିଗାରେଟ ଟାଣିବ ଲାଷ୍ଟ ଝିଅକୁ କିସ୍ କରିବ ଫାଷ୍ଟ वास्तविक भाई सच में नियारा चार था अच्छा भाई वर्षा अंधार राति रे पांथशाला रे कौन करूछ ମୁଁ ଯଦି ତମକୁ ସେଇ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରେ खोजुची म हजिला अतीतको खोजुची म हजिला प्रेमिकाको जहाँ सहित मन को जड़िए पांथशाला कांतरे मु गोटी गोटी करी स्पष्ट भाव रे लिखि दे जाइथिले ମୁଁ ଖୋଜୁଛି ମୋ ପ୍ରେମିକକୁ ଯାହାକୁ ମୁଁ ନିଜ ଜୀବନଠୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଥିଲି अरे भाई तमर पुणी प्रेमिका नो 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 ତା ମୋ ଭିତରର ପ୍ରେମ କୃଷ୍ଣ ସୁଦାମାର ପ୍ରେମ କାଳିଆ ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତିର ପ୍ରେମ अच्छा भाई बंधु को कथा कहउछ तो ଏଇ ମାନ୍ଟା ଚିନି ପାରିଲାନି ଭୁଲ ବୁଝିଲା ମତେ बंधु माने जेतबेले जीवन रे आसंती खुशी रे बसना नै आसिथांती हेले गला बेले दुहर श्रावण रे समाने विजय देई चली କିନ୍ତୁ ବନ୍ଧୁ ବେଳେ ବେଳେ ଏମିତି ବି ହୁଏ କାହା ଓଠରେ ହସ ଦେବାକୁ ଯାଇ ମଣିଷ ତାର ଶତ୍ରୁ ପାଲଟି ଯାଏ ତା ଲୁହର କାରଣ ପାଲଟି ଯାଏ ଯେମିତି ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗର ହେଇଗଲି वास्तविक भाई ये वर्षा अंधार रात रे तम मुरु एंती गप सुनिबा गोटे नियारा खुशी थाए आनंद थाए अरे अटै तो काई के कोना हां ସ୍କୁଲ ବେଳର ସାଙ୍ଗ अच्छा ଗୋଟେ ସାଇକେଲ ରେ ସ୍କୁଲ ଯାଉ ଗୋଟେ ଟିଫିନ କି ଅଧା ଅଧା କରି ଖାଉ कटी कटी अरे भाई गोटा हिसाब को अदर भदर कर भी दुतियो निश्चय केही जणे झगड़ा करले तापे आउ जणे बाहर पर थो निश्चय कटी ରାଇଟ ରାଇଟ ତମେ କେବେ ଜାଣିଲ ତମର ବି ସାଙ୍ଗ ଥିଲେ ନା କଣ कुठाए भाई कुठाए मोबाइल फोन कुठाए प्रेमिका ଦି ଜଣ ଗୋଟିଏ ଝିଅକୁ ଲାଇନ ମାରୁଥିଲୁ ସତ ଆରେ ସେ ଶଳାଟା ଜିତିଗଲା ଗୀତା ତାର ହେଇଗଲା ହଁ ଗୀତା ସେ ଗୀତା ନାଟା ଆମ ଭିତରେ ଭିଲିଆନ ହେଇଗଲା ରେ ଭାଇ ଗୀତା ପାଇଁ ମହାଭାରତ ସେଦିନର ମହାଭାରତ ଅର୍ଜୁନ ଆଉ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କ ଭିତରେ ଆଉ ଆଜିର ମହାଭାରତ କୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନଙ୍କ ଭିତରେ ଦେବୀଦାସ ମିଶ୍ର ଆଉ ଆଶୁତୋଷ ଭିତରେ ଆଶୁତୋଷ ମହାପାତ୍ର ଆଜିର କୋଟିପତି ମୋ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ ଶଳାଟା ଗୀତା ପାଇଁ ଶତ୍ରୁ ହେଇଗଲା ଦିନେ ଆସୁ ମୁଁ ଗୀତା ଗୋଟେ କାରରେ ଦାରିଙ୍ଗବାଡ଼ି ବୁଲିବାକୁ ଯାଉଥିଲୁ ହଠାତ୍ ଗାଡ଼ିଟା ଘାଟି ତଳକୁ ଖସି ପଡ଼ିଲା
भाग्य भला में बंची गलु प्रथमे मो भला हेली तापरे गीता 2 मास परे आसु मो घरे थाए गीता मते फोन कला मो पचारिली कोठी से कहला डॉक्टर को पाखरे मो जाई पहुंचली देखिली गीता चुपचाप ठिया रहिची मते देखि छोट छुआ को भरी खांदिला मो पचारिली डॉक्टर कोन कहिले से कहला डॉक्टर कहिले ए झियो केबे जीवन रे पिलारो बा हेई पारिबनी ए भाई किस माय करबनी गीता सेतबेलକୁ गीता सहित मो सांगर बाघर डेटटा फाइनल सरिता सेतिकी बेले गीता कहिला मो बा हेबिनी अरे बाप रे भाई हां अरे विवाह अर्थ संतान सृष्टि करबा मोना के बुझेइछि हेले बुझिलानी कहिला निज प्रेमिक को पाइबा पई गोटे वंशर भविष्यत सहित खेलिबा पाप हबो एई कथा को तमे सतो प्रेमिक आगे कहबो नहीं कि राण पकई देला मो सांगर राण जगन्नाथ राण पकई थिले मु कहि देई थांती हेले मो सांगर राण पकई देला जोदी भाई कि आज जाए मु आसु के कथा कहि पारिनी केमिति कहिबि राण पकईछि मो सांगर अमंगल होबनी तापर गीता पर होना है भाई सेई कि तो ट्विस्ट ओ गीता को कहली गीता तमे जदि आसु को बा न अवश्य सेमिति कुआरा हे रहि जीवो तमे जदि आउ का को बा अवश्य आत्महत्या कर दबो गीता कहला सबुठ भलो हबो मु आत्महत्या कर देबी ओ ताको कहली तो गोटे काम करो चलो मु तम स्वामी हेछि मिछि का स्वामी काहे कि बचाला बस काहेकि हां काहेकि मो सांग मो पई जेति की मूल्यवान मो सांगर प्रेमिका तो सेति की मूल्यवान तुम्हें की चलो मिछि का स्वामी स्त्री ता मथार सिंदूर दुनिया पाई ता हातर संख्या बदनामରୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆଉ ବର୍ଷକୁ ଥରେ ତା ହାତର ଗୋଟିଏ ରାକ୍ଷୀ ମୋ ହାତ ପାଇଁ ଦୁଃଖ କଣ ଜାଣିଛ ବନ୍ଧୁ ମୁଁ ତା ପାଇଁ ଏତେ କଲି ହେଲେ ସେ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିଲା ତାରି ପାଇଁ ମୁଁ ବର୍ବାଦ ହେଇଗଲି ତାରି ପାଇଁ ମୋ କମ୍ପାନୀ ନିଲାମ ହେଇଗଲା ମୋ ଭଉଣୀକି ତା ଘରର ଚାକର ସହିତ ବାହା ଦେଇଦେଲା ଏମିତି କି 2 ଦିନ ତଳେ ମୋ ଭଉଣୀର ପୁଅକୁ ମାରିଦେବା ପାଇଁ ସେ ବିଷ ଦେଇଥିଲା এটা সম্পূর্ণ বিচার সে কেবল কাজ করে পাইবনি আর তো করে পাইবনি জানিছি ମୋ ସାଙ୍ଗକୁ ମୁଁ କଣ ଚିହ୍ନିନି ମୁଁ ଜାଣିଛି ମୋ ସାଙ୍ଗ କେବେ ଏମିତି କାମ କରିନଥିବ ଜଣେ ଭଲ ବନ୍ଧୁ କେବେ ବନ୍ଧୁକ ଧରି ପାରିବନି ଜଣେ ଭଲ ସାଙ୍ଗ କେବେ ଶତ୍ରୁ ହେଇପାରିବନି ଜାଣିଛ ଆଜି କି ଠିକ 20 ବର୍ଷ ତଳେ ଆମେ ଦିନେ ଏଇଠି ଥିଲୁ ଏମିତି ବର୍ଷା ହଉଥାଏ ଏଇ ଜଣେ ବାବୁ ରହୁଥାନ୍ତି ତାଙ୍କ ପାଖରୁ ଗୋଟେ ସିଗାରେଟ ମାଗିକି ଟାଣିଲୁ ହାରମୋନିୟମ ବଜାନ୍ତି ଆମେ ଗୀତ ଗାଉ କଠି କଠି ଡବଲ କଠି ଲିମିଟ ଆସ